टिकातानी भजन्या छेनी। हा, हा। जे भजन्या पब्लिक टिकाना करून भजन्या काही जाव। वा रे वा। आबार बेटो जरी पब्लिक केरे, शाहीर लोक केरे, म वेतो। हा। हाय समोर पट्टा, हा। या ताई पुरे चेपटार, हा। या ते हाय पुरे बटे तम दो वेळे लोका चले गेसे। हा, नी। आ भजन किया सांभळावा? हा। तमारो सत्यानाश जा तमारो। हा। कोण बोला तुम्ही? हा। बरबाद देख्या हूँ। का जीव आत्मा बोलत नाही? हा वा। पब्लिक कार दिली नाही। हा वा। आजे आजे रोजी रायो माझ, सोन का फुटरी छाज। मोठे मोठे रोजी रायो माझ, सोन का फुटरी छाज। बडे बडे रोजी रायो माझ। का केचं? हा। म आज बी केरो। हा। देशे मार नामेती भजने आये कोनी जारे तो आजी हवा के देरो। बराबर। म्हणजे म काही बोलो कोनी। हा, हा। म काही केला, तमार जत्रा उत्तर देव ते जर न देव तर आती जाय देर छेनी। हा, हा। फक्त म एक विचार तर हांडी कु सारी कु म। हा। पण एक विचार करायचं, ही जे हांडी भर उत्पत्ती स्टार्ट करती ही अत्राच क। वर गुडेम जो केला गे। अत्राच क। और हाव विषय लेन चाल के तो हमारो नाम ले लेन की। का? दुसरी बात, आज एक बात काय केला घ्या? हा। करनेर विषय। हा। मग केतना करनेर हायनानी होय, पण हातरे बाळे तम काय आई खोट होच। हा। पण हमार खोटो पण तम का कोनी के? का कोनी के? हमार जे वाचने माया तो कोण के? हमार खोटो काय बात बरोबर। हा। हे सारे लोक मान्य करलं। हा। मार बात खोटो पण पब्लिक तम तरी खरो कोनी। येन जाणो। मारे ही खोटो तम केलं पण पब्लिक काय समज? काय समज? पागलच काय हो? हा नी। हा? नेमका कोचो काही, मारी तो खोटो वेगी नी। हा। येनोर तरी समजा तम केन जाव नी। बराबर छे। हांडीरो, रेप्यारो, सारी बात केन जाव, तमार कोनी। हा। ई बात मार कन दार सिद्धेश्वर बोलो नी मा। हा। फक्त उत्पत्ती हांडीर फोडे स्टार्टिंग कत्ती आहे, अत्रा एकच वाक्य मा दुसऱ्या बाकी पूर्ण उत्तर केन जाव। बाकी शेकूच हा। पूर्ण। पूर्ण सिंडा बुडकाचा। हा, फक्त या ती येर कधी सुरुवात ही बा? येर उत्पत्ती कते ती सुरुवात ही जाऊ एक आकडा तो का? आत्री वात केन चलतो, बाकी मग शेके जाऊ। हा। आचे, आचे, रोजी राव माझे। खाली माता कर मोठो। बडे बडे रोजी राव माझे। आजे, आजे रोजी राव। फक्त 500 किलोमीटर आज दूर करता मत दर्शक डबर होतो। हा। की लोक भांडा करता, बोल दे करन। बराबर। आम्हाला एक महाराज केला गो। हा। काही? काही? हा, काही नाम वर देवीचंद महाराज। हा। लटा वगैरे मस्त केला गो, काहीतरी भजन बोलो, असो हिजडा मन मळो करता। हा। हा। मागे तुगे भजन बोल थंडे एखादी तार भजन सामा आमे ना, 1972 भजन बोल रोज अनिल महाराज। अरे मग एक उत्तर केगो, एखादी उत्तर नामदेव महाराज काय कसं, महाराज, हा। तुझे खोटं मजा आले कसं ना? हा बा। अन तार सामचं कसं, मग काय बोलावा कोणी? हा बा नी। तम कोणी, तम घरती पुरे लोक बोलावं तरी मग जम कोण तमेन? हा बा। आजी कोई तरी बोलावं असं काय छे जा। कोई नाही। हा, पण एक बात केत नो। हा। कोण, देवीचंद महाराज। केला कोणी? काही केला गो? हा बा। केला गो। लटा वगैरे केला असं हिजरा सजू काय केला गो? हा। अब मग कोण जो तन केलं? हा नी। मार किंमत काही जको। हा। धीरे धीरे आयो तो पराणी रे, आंग हुबो तारा वीरो धणी रे। धीरे आयो तो पराणी रे, आंग हुबो तारा वीरो धणी रे। हा भाई। धीरे धीरे आयो तो पराणी रे, आंग हुबो तारा वीरो धणी रे। ए, ताकतेरी तो नथा गुमान। कोणी हो गो, कोणी हो गोविंद दुखुन। धीरे धीरे आयो तो। हा। धीरे धीरे आयो तो। ब्रह्म पुराणे ब्रह्म मोठो बताय, विष्णु पुराणे विष्णु मोठो बताय, देवी पुराणे देवी मोठो बताय। आणि देवी पुराण खाली बाजू सारी काही। मुळात तमे माणसाची कधी काही छेई, एक सृष्टी रचना कीदे, करेर चक्र बरे भाईयो। आणि म्हणून छत्रपती वाला देवी आवत, जे 14 मुद्दे देवी आली आधी। मग मुद्दे द्वारा जो फक्त घड्याळ चेंज जात। बरोबर तर कोणी? आपण फक्त मुद्दा मांडता रांग, जे main point cancel लावलं। हा, एकदा करेर तर काही, हा, सृष्टी रचना करेर तर, जन, दोई तिन्ही देव माई, एक मुद्दे तर डायरेक्ट एक महादेव आणि सारी लोक केला ब्रह्मदेवेन, काही केला गे, बाबा, त्याला म्हणजे पालन पोषण करे, मारसाम काम, शेर दफन करे, मारसाम काम, हे शेर, तयारी करे। नामदेव महाराज चालरो बा। हा। थोडाफार मन थोडा आतो कोनी, महिला अंदर चालरो छु। हा। तो एखादे हमार शास्त्र तो भरा नी भाई। एखाद जाग तो लेन चालनी। दर्शन तो भरा नी। हा, बोल। तर काही म्हणतात, तम गलती एक वेगळी, एक, जे बोलायचं जरा कोण केला काही फक्त दी मनक्या चाव। हा। जन मुकाबला रंगावत महाराज। बराबर। कोई भी दी मनक्या चाव। हा। एकेर दोई जण एके जण एक मुकाबला रंगावत, दुसरं वाद जमेनी हो। जमेनी, जमेनी। पण आता तीन दीपन नावे गे। हा। तीन दीपन नावे गे नी। हा। वो काही करतो काही कळे नी, हा। ही काही करतो कळे नी, हा। मार केनी कळरो कोनी। हा, हा। सरळ सोपा विषय केनी कळो कोनी महाराज। हा, बरी। साधा विषय। हा। मग सरळ केंद्र करणार विषय लेन चले गो। हा। मग केंद्र हातरी बाळे, हा। महाराज केरो कोनी, हा। उ देवचे महाराज केरे यात बाळे करन। हा, बरं। काहीतरी कोनी। हा। हा, हमार साथ एवढी चाल घेत। हा। हमार साथ मने कुठे पर्यंत लोक तुम्ही लबाडी कोनी केरो। बराबर। हमार भाग्यमा कुठन वाट लगा दिलो। पॉइंट थोडेसे आंग चाले नी। हमार साथ चाले देनी है ना। हा। हा, पण कसं जमगो તમારો। हा। असो, हा। आप देखा, आपे वर पर लेवो देवो छेई। हा नी। हमार महाराज नामदेव महाराज क्यो। केलागो। मूलाधार केलागो दी देवी। हा। बरोबर छ? हा। स्वाधिष्ठान वगैरे केदनो। हा। हायनो वात छे मारा माऊली। हायनो वात छे जा। हा, हा। तारकन प्रमाण छ, हा। मारकन पुस्तक छ। हा। हा। तारकन बी हा नी। पुस्तक मा बतावू छु डायरेक्ट, हायनो झगड़ता नी। हा। और भार बोलरो कोनी मा। हा, हा। म्हणजे आता डायरेक्ट छाती ठोकून एक कारण हाऊस माई काही काही वात बोलरो कोनी मा। हा, हा। मग केला सिद्धी कोणस, हा। आणि देवी कोणस। हा। ओ दोई सिद्धी अलग छ आणि देवी अलग छ। ओ गणपतीर जोडे मा येऊ कोण छ बा? हा। ओ गणपतीर मूलाधार चक्र कोणच्या धरतीप छ बा? हा। ए माई। ए माई। हाई वात छ। हानुस कोनी? हा। असो काय लेवा देवा छेई। हा। याडी भेन बेटी शे आखी पब्लिक काढ देने काय कोनी मळो केनी। हा। केनी काय कोनी मळो। हा नी। हा। कारण असो एक सुंदर विचार, एक थोडा आचे विषय कॅन्सल जावा। हा। समाज हा। ही काय वात जमायला कोनी, आहे बी नी। आहे नी। हा, या हानु केता आजी प्रकार दच। हा। करता मेरे भाइयो, हा। का करायचं? सुदर्शन शिखरासन। सुदर्शन शिख वाटे ना वाटे ना। हा, वा। अहो कोनी दकान घाटे मा, घाटे मा। दीदन रे सेन छोड जावो, किद लागे बेटा बेटी ना। वा रे वा। मला छेनी खरी वाटे ना। कोई आणि तार साथे मा। का करायचं? वा, वा। एक दृष्टांत देतो, सारी लोक बेटे जेती। हा। छोटोसो दृष्टांत। हा, बोली। अभी येनु साम कोण जाणो मग? येनु छोड दिनो। हा। काकी मग कळ येनु काही चीज आहे, मागे मुगे जे येनु काही जमे बी नी। हा, हा। आणि आव ते पॉइंट वटाले वाढ। हा। जमेनी येनु नाच लागतो, शे लोक चल जावं। हा। याडी भेन बेटी वेरीच, हा। सारी मनका बेटे वेरीच, हा। एक देवेर झटको केला, देव काही चीज। हा। देव छ काही। हा। गत कश वेगी? हा। एक एक डोकरान। हा। एक 70-80 बापू धोते वाळ बेटो कोनी काही? हा। याशे डोकरान वयस्कर वर्ष के 70 वर्षे डोकरान दवाखाने लेगे। लेगे, लेगे। दवाखाने लेगे। स्वतः चले गो। हा। बेटी, बोडी, बेटा कोई सोबत छे। छेनी छे। एकलो चले गो, हा। हाते लकडी छ। हा। थरथर हात धुजरे छ, हा बा। आंखीम चष्मा छ, हा। आंग दिकारो कोनी, हा रे। आणि दवाखाने चले गो। हा। दवाखाने डॉक्टर ऍडमिट करनाको। करनाको, करनाको। 5-6 दन रकाडो। हा। आणि आचो करनाको, श्वासे रकाडो महाराज। हा। आपण जे ऑक्सिजन काही जावच, हा। जे श्वासे जे काही जावच, हा। जे ICU जे काही जावच रकाडो। ICU रकाडो। आणि रकाडता 6 दन होटो काढनाको, 6-7 दन। हा। आणि डोकरान केलागो। हा। बापू, पॉइंट रे वात छ, गजब लकले जो। हा। केरो करो कोनी केरो। हा। તમારે માહિતી કરતા કે देव काही चीज छ, ज्ञानी लोक बेटे थे, शेवटी आता आची वात केन बाबा। हा। ओटे केला बापू, हा। तू आचो वेगो केलागो। हाव नी। तोन छुट्टी वेगी। वेगी। पच तार बिल द केलागो। हा। बिल काढो डॉक्टर 20 लाख रुपया। हा। 5 दनेरो बिल। 5 दनेरो। हा। डोकरा रोयन लागो। हा, गौ रोयो डोकरा। खळखळ रोय लागो। हा, बा। काही समजरो कोनी। हा, हा। पच ओटे में डोकरा केलागो। काही? डॉक्टर केलागो, बापू। हा। अतरा रोरो छी केलागो। हा। काही वेगो केलागो। हा, बा। तार सोबत बेटा छे। हा। बोडी छे। छेनी छे। कोई छे केलागो। आता रोईची एक काम कर, 10 लाख कमी द, हा। आणि 10च लाख द। पण रो मत। आजी डोकरा जोरीन रोय लागो। ज्यादा रोय लागो। तार हात जोडून भाग लागो। हा। 5 लाख द पण रो मत। हा। जन देखो उत्तर काई दिनो डोकरा। हा। डोकरा? काई दिनो? उत्तर दिनो। डॉक्टर साहेब। हा। ओ डॉक्टर साहेब। हा। अरे 20 लाख काई खर्च करावं तो 1 मिनिट कोनी, 1 सेकंद पे करे ताकद मारेन छ कलागो। हा। 20 कोनी, 30 लाख रुपया। वा, वा। काई? हा। 1 मिनिट कोनी, 1 सेकंद पे करे ताकद एर माई छ कलागो। हा। ई डोकरा सोपा छेनी कलागो। हा। पण तू रोरोची का? हा। जन डोकरा सुंदर उत्तर दिनो। दिनो। कलागो देख। हा। 75 वर्ष वय वेगेच कलागो मारो। हा। 5 दन तू 20 लाख रुपया बिल काढोची कलागो। हा। मारो पवित्र भगवान कलागो, 75 वर्ष मन फुकट श्वास दिनो। हा। रुपया कोनी लेवा करता रोवडी आई कलागो। हा। काई कहू? ओर पछताव कीदो डोकराऊ। हा। मार 75 वर्ष बिल कतरा निकळो तो कलागो। 5 दन माई जर तू 20 लाख रुपया काढ सकीची, हा। मारो भगवान मन 75 वर्ष निस्ता श्वासे पर काढो कलागो। हा। 1 रुपया फी कोनी लीधो। हा। करतानी मन रोवडी आई महाराज। करतानी देव छ। हा। जरा झोके दे रे जा। हा। जरा लाखेर दिवो पडतो। किती वगैरे कस करतो। अरे कचरा नाही किडा पडत। अरे कचरा नाही किडा पडत। जनाव मार साळो लागत हाव, काई एवढीच बेटो जको नामदेव। याद बेटो जको। हा बा। जना केलागो? केलागो। भेनोई? हाव। केलागो तीन गधा आहेत ते केलागो। हा बनी। उजेर केलो घेतला, हा। तीन गधा आहेत ते केलागो। हा बनी। अन धुडेर काम कर केलागो। हा। तमेन मालम छे। हा। वो धुडेर काम करा गधा तम छो। हा। ई कोणसो गधा छ केतो? हा। ई गधा छ हनुमानेर खांदे परेरो। वा रे वा। गधा छई, हा। पण हनुमानेर खांदे परेरो, ई एक चोट जर मारता तो घुसून जाप कर। हा। ई गधा छी। बराबर। हा, हा, ई गधा गधा फरक, तमेन वात करा कोनी हो। हा, हा। जे लाखेर दिवो बळतो तो, अरे वा। मनक्या पैदे वागेर कत कळतो तो, हा। कतरा नाही किडा पडे माथे म, हा। जुगत न वेनो। बराबर। हा, वसो झटको कोनी वेनो। हा। करतानी आचो वागन जावा। हा। नेकी सामू तार पाऊल। नदी वाले रो भूंडा गे होला। अरे मसला गे एक। हा। नेकी कर बंदे, मोहब्बत का खाना छोड़ दे, न हो किसी का भला तो बुराई करना छोड़ दे। वाह, वाह, वाह। आचो वेनी, आचो न वेनो महाराज, हा। लबाड़ी कोनी। आप काल परम हम कार्यक्रम गंगाखेड़ में ते 4 वाजता प्रोग्राम these मन क्या रहा। हा। और आंगेर दन रे आबेता जिंदगी में 3 वाजता प्रोग्राम बंद आबेता हियो को दिमाग जीवने में। हा। फक्त आज पब्लिक देख 1:30, 1 वाजे, 12:30, 1 लोग गेले। हा। म्हणजे धन्य क्यों? पेलो टाइम। पेलो टाइम। हा। का की 3-3 वाजता कार्यक्रम करावा, म्हणजे 4 वाजता these मन का जर रेतो। हा। आता तीनेर पहिले कनाई छुटेच कोनी, पण आज येत आता लोक जल्दी चले गे। हा। घोळ वेगो, वेगो। वेगो, वेगो। काई करे आज आबा? हा। विलाज छे, चालो। हा। देख्या काई लेवा देवा छे जा। हा। का की समाज खूप बलवान छ। करतानी, हा। कहा, नेकी सामू तार पाऊल वळा, हा रे। बदी वायर भुजागे वळा, वा, वा। मसळा गे एक एक चोटे मा। वा, वा। काही बादशाह ताशा वाजगो, हा। काही विद्वान चले गे, हा। करन झोके दे रे जावा, हा। आचो वागन जावा, चार देर जिंदगानीच, वा। आया भरोसा छेनी, भरोसो छेनी। हे लुटे सारू कितो मारो मारो। एक दन वालिया छुटको तो घरे। कोण जाणो नको सते। का करता? एनो लुटे सारू कितो मार मार। एक दन वाल्यान छुटको तो घर। छुटको महाराज। हा। हा। का करता? हावनी। लबाड़ी कोनी, हा। आपणे माई कोई सहभागी वेनी। वेनी, वेनी। आप सवार चले जार वाले लोक मार करतच। हा। आप काई कहेनी। हा? हा, मुरली भाऊ, आप काही नाही। आप काही नाही। आती चले गो तो पण सवार मार्क दसलो। हा। हा, सवार पेपर तपासच। बराबर छे। कुण कसो, कुण काही नाही। बराबर। मग आंगडी मस्त मन आचो वाटो। मग दी महाराज कोणचं नामदेव महाराज का हेकनो वेरो। हा। हा, मग मस्त मग दोयरो झटको। हा। पण तिसरो वेगो, तिपट नावे लागो। हा। ओ, घोळ वेगो। जे घोळ वेगो। हा, असो। हा। काही जेव्हा जेव्हा जे करताय, मेरे भाइयो, कहा, हा। आचो वागन जावा, अतरा दूर आयेचा। हा। काही आयेर भरोसेचा। हा, हा। हा, हा। करतानी, हा। एक सुंदर छोटंसं भजन बोला। हा। आणि काय नंतर अजय जर बोला, आता महाराज बोले जावाचा। हा। का की मग महाराज एक करतो, महाराज काही भांड भजन जावं, एकला भांड भजन आहे नाही रे बापू। हा। मग एकलो सिंगल 3-3 तास कार्यक्रम करावा मन की सेन हसाडून कॉमेडी करतानी। हा। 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 आणि पावस जबाब तम वेगे तो हानू करतो, हानू छेनी हो। हा, हा। जमे नाही। वेगो चले गो। मुरली भाऊ। हा। खूप तांड दिटे। हा। बकळ तांड फरे। हावनी। असं तांडो साशी छेनी। बरोबर छे। कंचली खासो म्यापेक्षा सुद्धा कंचली नाम छ आणि छ जो। बराबर। बकळ लोक केला एक कंचली भजन गृह जोक छेनी कला। हावनी। आणि साशी विद्वान लोक छ कला के बरोबर लोक, ई किदे। हा। करतानी। वा। हा, मुरली भाऊ, एकच एक भजन बोला आणि कार्यक्रम पूर्ण रंदा। हावनी। सोबत में काही है घरानं। सोबते मा काही आहे गड्यांनो, जीवडान काळ खाय रे। भगवान भजो सुख पाय भैया भाईयो। हा। आये वालो होटो जाये वालो। करतानी का बोलडाला को ना कोनी देखो। जानो मना कोनी साधो। काशी लोको द्वारका लोको। वा, वा, वा। अरे चारी धामेरो भेर करिया हो मोको। बाळा मनेरो गोमेर कोनी जाए घरामो। हा। हा, हा, हा। हा, कताई बोर्ड लगवून दिटो कोनी महाराज। का? कोनी दिके? हा। एक भाटा बोर्ड जातेती नांदेड 50 किलोमीटर। हा। एक भाटा बोर्ड बॉम्बे 500 किलोमीटर। बराबर। एक भाटा केरोच। ए महाराज, वो हांडीर वात तो करा, हांडीर वात करा, हम तरी रवींद्र लिंबा चव्हाण येनु सामोती हांडीर वात केवढं करता, 21 रुपया लक्षात। 101 तरी धनी मजा। सोबत मा काही आहे गजानन। हा। सत्कर्म सत्संग अबेश प्यारो, नहीं तो फिर पछताना है। हाँ। खिला पिला कर तो है बड़ा ऐश को आग लगाना है। अरे वाह। पड़ा रहेगा माल खजाना, छोड़ सभी को जाना है। हाँ। अब जो हमेन करे जो एखादा तो देवचंद महाराज तो के रे तेरा। हाँ। तीन फेरी में एखादी बात और करे महाराज हाई क करता नहीं। हाँ। और बोले सदा कोनी कोई, हमेन को हाई को करता नहीं। हाँ। हा, केन, केन कोनी, हा। केन के हाउ कोनी, पण एखादी बात तो आत्या बोल तो के रे, एक शब्द बरोबर बना। कोनी, असो करता है मेरे भाइयों। हा। का? हा, हमें शब्द एखादी तो कोरे। हा? हाव नी? करतानी, अतरा कदा आता महाराज अजून विचार आहे, आता कितीतरी अंक क। अब आधा तास टाइम वेगो, मा थांबलो तू। ओ बापू समजा तू काय केलं तो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। का केरे तो महाराज? अरे वो वो केनी, वो केनी, तू तो महाराज धर्म दिया जी।